शरीर एक दिन लकड़ियां में जाणा है। बढ़िया काम करे, बढ़िया भूख लाग गई यार। मैं कद कही है, मन्नै आज तै पहले कही है कि अब तक मैं काम तै हारूं या मन्नै काम करणा कोन्या, कही है के आज तै पहले? 2 साल हो गए उसनै भी आए। इब कोन्या मेरी हालत इसी, दिन रात उल्टी लागे जा, कोनी बणै मेरे पै काम। माँ, हम भी म्हारे बाप के घर में राजकुमारी की ढाल रहे हाँ। गरीब जरूर थे, पर दो दो भाभी आ रही थी, कदे किसे काम का हाथ कोन लाण दिया। फेर भी करूँ सारा भाज भाज के, इसी हालत में भी करण लाग रही हूँ। अर जरा डांगर ढोर का ना आता, घर का तो करवा सकै है। इब उन कपड़्यां में तेरे भी पाऊंगे, बाबू के भी पाऊंगे, उन दोनों लोग लुगाइयां के भी पाऊंगे। ए, मेरा सर दुखै, थोड़ी चाय बणा दे बेटा। बाबू, सर तो मेरा भी दुख रहा, प्रिया नै कह दो चा की। ये तो प्रिया काम लाग रही है, झाड़ू मारण लाग रही बाहर। बाबू, कोई बात नहीं, 2 मिनट पाछै कह दियो, पर उसनै कह दो मेरे बस की कोन्या चा की। के बात बेटा? ना, मैं तो खुद बीमार पड़ी हूँ। वो काम का हाथ ला ले, करंट थोड़ी लाग है, उन्नै कह दिया यार कि कर ले थोड़ा बहुत यार। ओ मेरा ही कोनी मानदी। तो उन्नै शीशे में जड़वाओगा फिर, धर दिया रे गधा। धर दूंगा, घरां पंचायत कर दी हांडे ही भाई। कोई ना, तू है ना मन मना लिया, कोई बात। अब मैं बैठी, मैं कर लूंगी काम, तू क्यां नै खाई, ना खाया कर बेटा। अरे मेरे तै तो होवै कोना माँ काम, मैं तो साफे कहूँ हूँ। सुक्की जा जमा, मन्नै तो देखा खून भी कम हो गया तेरा, 8 ग्राम भी खून कोनी। बता, किसके बूझे जामेगी तू, कड़ै जामेगी? देखो माँ। हैं? परेशान होण लाग जा ना आजकल तो, खून मांग ले सैं ओपरा। अर आजकल तो तन्नै बेरा जांदे घट सैं। खाओ पियोगी नहीं ना, देख लियो तो यो काम बनेगा। कोई ना माँ, खाण पीण पे तो ध्यान दे दूंगी। धक्का तो खा लिया कर, चाहे उल्टी पड़ जाओ। ठीक है माँ। हाँ, जो पसंद है वो ही खा ले। अरे बेटी, खाण तो लाग रही है, रोटी खा के एक प्लेट से न भर के सलाद की खाया कर, गेर के नींबू, हजम हो जा खाया पिया। माँ, खाऊं तो है ही हूँ, फल फ्रूट भी खाऊं, सलाद भी खाऊं। ठीक सै, खावेगी तो देही बणेगी, जान आवेगी, खून बढ़ेगा, बाळक अच्छा मोटा ठाडा होगा। एक तो न्यू पड़ी रह अलसाई, हर एक हंसती खेलदी रह ना, इसा ए बाळक होगा टोळ सा खेलदा। न्यू, अरे एक वो अलसाई उड़ी का देख, न्यू होया कर बाळक, नहीं न्यू करेगा, आँख भी ना खुले। हर एक ना सुथरा गिठोल सा होगा। ए माँ, किसी बात करे है, तन्ने के देख लिया दाऊं भाई बेटा? और मैं तो फोटो उतार ल्यूं भीतर, तेरा पाट जा। जिसा लुगाई का चेहरा होगा ना, इसा ही बाळक होगा। देखो माँ, किसा हंसदी रहवै, खेलदी रहवै तो इसा ही होगा। अरे, न्यू रहवै। चल ठीक सै माँ, सोऊं मैं जाके थोड़ी देर। हाँ, सो जा। मैं सो जाऊं तो तेरे नाम की आज। ना, मैं सो जाऊंगी। ए, सो जा। मेरे तो उठना बैठना मुश्किल है। सुनो के, मैंने को देख, चौथा महीना लाग रहा है, एक बार भी अल्ट्रासाउंड कोनी करवाया है। और न्यू लाग रहा 6-7 हफ्ते बाद ही अल्ट्रासाउंड तो करवाणा जरूरी हो जाए। तो चलो दिखा ल्याऊं डॉक्टर कर, मेरे पेट में भी दर्द रह जा। दिखा ल्यूंगा, पर मैं नाट्या, बिस्तरा करा जा, मैं नाट गया। तो आज चलना। चाल तो पड़ूंगा, पर मैं 10 एक मिनट का काम है, निपटाया हूँ पर। तो आप इतना रुपये ले ले, 2-3 हजार रुपये, चाल पड़ांगे। तो मैं क्या कह के रुपये लूंगी, थमे ले लियो, थारे क्यों रे? अरे मैं ले 10, चिड़चिड़ करेगी। कह दियो डॉक्टर कै जाणा है, चिड़चिड़ क्यों करेगी? अरे तो मैं कहूँ, उसका मुंह जबान कोनी, वा कोन मांग सकती, वा कोन कह सकती। तो तू घणा ही माती बना। डॉक्टर का नाम ले दूं ना? तो और किसका लेगी? तांत्रिक का? बूझूं मैं तो। तो ठीक सै। कह दिए न्यू, मन्नै जाणा न्यू, कई दिन हो गए न्यू कह। ठीक सै, थोड़ी दिक्कत सी करे तो पेट में दर्द हो जाए। माँ ने उसके दो बार अल्ट्रासाउंड करवा दिए। ये बाप ने मेरे तो कह दिया बात, तू कह माँ ताकत है, माँ ने भी सोचनी चाहिए ये चीज। ये नोट कर लिया रो, उसके कितनी बार पेशाब आ, उसके कै बार अल्ट्रासाउंड हो गए। अब तो अपनी देखा, उसकी क्यों देखा तू? तो माँ ने खुद तो सोचनी चाहिए, माँ खुद जाके करा के ल्याई उसके, तो न्यू भी सोचनी चाहिए, इसके भी करवा के ल्याऊं। तो कह दे माँ, तो मेरे तो कह कहण की बात है, वा तो ना कहती। तो मेरे तो क्यों कह फिर ना कहण की तो? ठीक सै, थम दिखा लियो बस। बेहुदी बात करे जा सारी। जा, जाके लिया माँ 10 मिनट में। लो। ठीक सै। माँ, मैंने को देख, मेरा भी अल्ट्रासाउंड करवा ल्यो ना, और जब थम ना चालो तो पीसे दे दो, थारे बेटा गैल चली जाऊंगी। वे 10 एक मिनट बाहर जा रहे हैं कितना कोई काम, आ जाए थोड़ी देर में। क्यां का अल्ट्रासाउंड बावली बेटी, चौथा महीना सै, बाळक पर घणा असर पड़े सै, घणी ना करवाया करे, पांचवें छठे महीने में करवा दूंगी। माँ, मन्नै तो एक भी ना करवाया है, घणी तो छोड़ो, कम तै कम न्यू बेरा पड़ जा बाळक की धड़कन ठीक सै कि नहीं, बाळक ठीक सै कि नहीं, उन बातां नै थम समझते कोन्या। वो तो बेटी रहन सहन तै बेरा लाग जा है पेट का, भाई इसमें ठीक सै बाळक। माँ, रहन सहन नै तो मैं दिखांदी कोन्या थमने ना, मन्ने बेरा मेरी क्या हालत है। पूरा आलकस बिखेर के करूं भी के गी, काम सारा मन्ने ही करना, धंधा मन्ने ही पीटना सारा। किसी बात करे बोल बेटी, ठीक सै, म्हारे दिनां में तो एक भी ना होया करदी। के बात माँ, सिमरन का किस तरह करा ले तू दो बार? वा मोम की बन रही है? ए वो जी का जी सै, लिकड़े में जी हो तो उसमें जी हो। अर जिस दिन का पेट पड़्या बाळक, उस दिन की दवाई खावै सै, उसकी के होड़ है? तू न्यू करिए, पाइया दूध फालतू पी लिए बोली बेटी। माँ बस, कोनी पीणा मन्नै किमे दूध फालतू, ना मन्नै फालतू खाणा, मेरे तो 2-3 हजार रुपये दे दो था। देखे जी फूकी जा सै, इबे मेरे पे पीसे कोनी, मैंने चाट चूट आळा के दे दिए। तो माँ ल्या दे, कितने के बड़ी बात होगी, दो दूध आळा के दे दिए। मेरी बारी में हिसाब क्यों गिणाण लाग रहे हो? और पीसे तो घर में धरे हैं, मन्नै बेरा है। थारे घर में दो दो बहू, दोनों पेट तर, थारे घर में पीसे कोन्या। किसने पागल बणाओ हो? कोनी तो करवा ल्याऊंगी मैं, डॉक्टरनी तै पहला फोन करके बूझूंगी, आंगनबाड़ी आळी लेके जाया करै उरै। माँ, मेरे पेट में दर्द हो रहा है, जा तै मैं आज करवाने की कह रही हूँ, थम पीसे ल्या दो, थारा बेटा आप करवा ल्यावैगा। मैं भरता की माँ नै बुला ल्याऊं, दाई सै देसी, देख के बता देगी। पर उसकी बारी में क्यों ना आती है दाई, मर जाएगी कितै माँ? देख इसी बात करै है, तन्नै बेरा सै अक मन्नै, मन्नै जामे कोनी। हमने तो सारे घरां जामे, कदे गए ना हम तो डॉक्टर कै। बावळी बात करै, बाण भी लिया कर किसे की। अरे उसका भी अल्ट्रासाउंड घरै करवा दे माँ। उसका नाम ना लिया कर। क्यों ना लूं माँ? क्यां तै? वो मन्नै देखणा है। क्यों? कौन की दिखाणा है? मन्नै कोई पराई कोनी तू, अर ना वा। सलूक तो थमने पराया तै भी भुंडा कर राख्या है। ये तेरे मन में बहम सै। ठीक सै, मोधा मुंह पड़ी रह, इसी का का न्याल करै वा। तू तो खा सै तीन टेम, गिटण लाग रही, फेर भी पै पै करै सै। छोरां नै न्यारा भड़कावै सै। तू ये खाई जाइए। क्यों, तेरा सामान कोना? मैं कपड़े धोण के गया था तेरे ती। फिर कह के गया था तो माँ नै ना धोए? मैं तेरे ती कही थी धोण की। तो मेरे तो बस की है ही नहीं काम। क्यों कोनी बस की तेरे? कोना। थप्पड़ खाओगी तू। तू ला के देख ले ना हाथ, के थप्पड़ थप्पड़ करण लाग रहा। अर काल भी मैंने तेरे ते समझाई थी। के कर तेरा हाथ को लगाणा, ले और मारूं कहंदे तो। तन्नै हाथ किस तरह पूछ के ठाया मेरे पे? मन्नै किसे तै के पूछण की जरूरत है? तन्नै हाथ ठा के बहुत बड़ी गलती कर दी मेरे पे। इब मेरे बाबू नै बुलाऊंगी अर फेर दिखाऊंगी मेरी के औकात है। किसे नै बुला ले, तेरे बाप नै बुला, तेरे दादा नै बुला ले, ठीक है? म्हारे पे कोई डीसी को लाग रे। हाँ तो बुलाऊंगी। बुला ले फेर। धन तै थारा घर भर दिया ना, तेरा ब्याह होण जोगा था। धन भरया तो तू बरतै है। अच्छा, थम ना बरतते? बरतो तो तेरा बाप सारा देश देवै है। अच्छा। उसने एकला नै दे दिया। हाँ, उसने तो एकले नै ही दे राख्या। थारे तै तो इतना दे दिया कि थारे सात जन्म में भी ना आवै इतने। उनने कोई न्यारा कोनी दिया, सारे देवै आपकी छोरी नै, ठीक है ना? उनने कुछ देख्या था मेरे में, ठीक है? यो घर बार देख के जा रहे थे, जिद दिया था। बड़ा घर बार है यो कोठड़ा। और कोठड़ा है यो? हाँ, कोठड़ा है यो। ऊपर तले का बणा के गेर राख्या, थामनै कोठड़ा लागे यो। म्हानै तो कोठड़ा ही लागे है। हम के देण नै के दे दिया फेर थारे ती? सिमरन बेटा। बाबू। हाँ बेटा। आ गए? आ गए बेटा। ठीक हो बाबू? हाँ ठीक है बेटा, तू सुना। ठीक हूँ बाबू, बस मैं भी। के बात, किस तरह फोन करया था तूने? कुछ ना बाबू, उसने प्रमोद ने मेरे पे हाथ ठाया आज। अच्छा रहा? हाँ। हाथ ठाया? चल बेटा, मैं बात करूंगा घर में। किस तरह ठा दिया तेरा, बता। ठीक है बाबू। वो छोरी पिटण खातर थोड़ी दे राखी है, घर बसाण खातर दे राखी है। हाँ। ठीक, चल मैं बात करूँ। हाँ बेटा, क्यों मारी बिना बात? कुछ तो बात होगी। किमे भी बात ना थी बाबू, कदे वा प्रिया किमे कहण लाग जा, कदे आज इसने मेरे पे हाथ ठाया। क्यों पागल हो गए, न्यू हाथ ठाओ बिना बात की बात? और ये राम राम चौधरी साहब, क्या हाल बना रहा है? छोरी का देखा तुमने? इसी तो कोई बात कोनी जी, और मन्नै बेरा कोनी। और थारे ताईं बुलाए इसने, कम से कम मेरे ताईं बताओ ए। एक बात तो घर के मुखिया हो, और आपने बेरा कोनी घर में के चाल रहा है। आप तो इसी बात करो हो, जणू 24 घंटे मैं आड़े बैठा रहूं, मन्नै बाहर के भी काम हो जी। सांझ सवेरे तो घर ना आंदे होगे। कोई बात नहीं, इसी बात कोई होगी तो मैं बाळक से बात कर लूंगा। और बेटा एक बात बता। हाँ बाबू। तू मेरा कह्या कोनी मानने, हैं? तो न्यू देख लो, किसका माननेगी? बाबू के कह्या मानना, काम काम की करे जा है, काम मेरे तै होता ही कोना, जब के काम करूं मैं? ये सुन लो थारी बेटी की। या तो बात सही है, आपका काम है समझाण का और चौधरण का काम है समझाण का। अगर काम नहीं जानती हो तो सिखाण का आपका फर्ज बना है। मेरे फर्ज तो मैंने बेटी के फर्ज दे दिए। आपने भी किमे सिखाया होगा, चौधरण ने भी किमे सिखाया होगा, अक न्यू ही भेज दिया म्हारे पल्ले कर दी। पल्ले कर दी, अच्छी बात करो हो, पल्ले कर दी। और क्या काम करेगी, सारा घर का काम करे है। काम मैं करे तो रोळा ए कोनी जी, या थारी चौधरण आएगी, कर लो बात। राम राम जी। हाँ चौधरण, के बात है? देखिए छोरी का क्या हाल बना रखा तुमने, क्या नहीं जीण दो, नहीं जीण दोगे? किसी बात करो हो, छोरी ने फुल्लां पे सुआवां के, बैठी ने कोन ठांदे कदे भी। थम दोनों को फुल्लां पे सुआओ, हाँ, या छोरी ने पिट्टी है, बताओ। तो जी म्हारे तै तो बताओ, मैं सासू सूं, माँ की समान होंगी, मन्ने बताओ या के बात होई है? अर मियाँ बीबी की के बात होती, थप्पड़ चट्टू मार भी दिया करे। एक बात और सुनो मेरी बात, आप फोन करती आगे ने, कम से कम म्हारे धोरे फोन तो कर लेते आप, हमने बेरा पाटे। आपका भी फर्ज बना है, आपने मेरे धोरे फोन करना था, ये आपकी बेटी काम नहीं करती है, एक बार आ जाओ। घणी बार करया जी, आप न्यू बोले टेम कोनी मेरे धोरै, आऊंगा जब आऊंगा मैं। अच्छा। आज टेम मिल गया आपने। इसी कोई बात कोनी, आपने एक भी फोन नहीं करा मेरे धोरै। अर फेर आपकी बेटी है ना, जा मन्नै तो कदे म्हारे घरां ए ना करया, फेर के कहा आपने, माँ सीख जाएगी। सारा काम। बालक की माँ बन जाएगी, आपे करेगी, और कोए करेगा, पड़ोसी करेगा के इसा? सारा काम है ने, और बरली बोड़िया करे सै, टोला कोनी मारे तेरी बेटी। न्यू तो के बिसरावै है तू, काम तो करे है या, जिसा इसका बूता सै। सुन राखी है बाबू इनकी फालतू बात, अर तू चाल, मन्नै कोना रहना इनकी गेला इब। बेटा, मैं तन्नै लेण कोनी आया, घर बसाण खातर आया हूँ, ठीक है ना? इबके दोनों दौड़ खड़े हैं, इन्हें मैं समझा के जाऊंगा, ठीक सै ना? अर आइंदा काम कर, अर बूढ़ा बूढ़ी की सेवा पाणी कर, ठीक है ना? न्यू थोड़ी हो है, घर छोड़े तो काम कोनी चलता। ठीक सै बाबू। हाँ, तेरी बड़ी जिठानी काम करण लाग रही है, उसके साथ तू काम कर। ठीक है बाबू। ना जी, करे है, बालक सै, कर लेगी। कोई ना जी, आगे इसा मौका कोनी देवां आपने, अर छोरे ने भी धमकावांगे, कोई बात नहीं। बेटा, काम करने तै कोई मरता नहीं, ठीक है ना? ठीक है। घर में काम करेगी, सासू ससुर की सेवा पाणी करेगी, तेरा नाम होगा अर फेर मेरा नाम होगा। अब मैं ऊंची गर्दन करके आऊंगा, आज तन्नै बेरा है, नीची गर्दन करके आया हूँ। ठीक सै बाबू। ठीक है। कोई शिकायत ना मिले आपने। हाँ चौधरी साहब, गलती करे लड़की, मैं गलती मानू हूँ। अब मैंने समझा दी है, घर का सारा काम करेगी, और जो कहोगे ना वो काम करेगी, ठीक सै ना? ना जी, आपका बुढ़प्पन है। हाँ। काम तो के है चौधरी साहब, पांच आदमी घर में हम गिणते के, न्यू बताओ, इतना काम भी कोनी, थोड़ा बहुत या भी डगा ले थारी चौधरण। हेलो। हेलो। हाँ बेटा। राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै तू? ठीक हूँ, के बात, बहुत शोर शराबा हो रहा है, कित आ रहे हो? ए, मैं आड़ै आ रही थी शहर में। अच्छा। हाँ, मैं न्यू ए पूछूं थी बेटी, एक बार तन्नै मिलण आ जाऊं के? ना माँ, रहण दो उरे तो घर नै। क्यों? ना माँ, अच्छा ना लागै, न्यू कह दें इसनै बुलाई है जाण बूझ के अपणी माँ। हाँ बेटी, मैं थोड़ा तेरे खातर सामान भी ले आई थी। माँ, या गलती तो जिंदगी में भी ना कर दियो, इसे टाइम पर थम सामान ल्याके दोगे, ये न्यू सोचेंगे हम कोनी ल्याके दे सकते के? या के बात हुई, माँ तो दे सकै है। कोई ना माँ, मैं उड़ै आऊंगी, उड़ै खुआ दिए तू मन्नै, कितना खुआओगी, इब रहण दे। हाँ बेटी, मेरा जी करा था कसूता ए, कई दिन होगे बेटी। माँ, तू मान्या कर बात नै, समझ, सासरा, हर सासरा किसे का भला ना होया करे, बात बण जाएंगी खामखा की। ठीक सै। इब न्यू बता, वा भी मेरे बराबर प्रेग्नेंट है, उसके घर तै कोई ना आंदा, अर तू आओगी सामान का झोला भर के, तो खामखा न्यू कह देंगे, हम के सामान ल्याके कोनी दे सकां थे, म्हारे के हाट्टी करे थे? ठीक। जो इस करण माँ कन तै सामान मंगवाया। ठीक सै बेटा। और तू इतने रुपये खर्च ना करया कर, अपणा दवाई पाणी पे ध्यान दे और ढंग के डॉक्टर नै दिखा। मेरा तो हो रहा बढ़िया गुजारा, बढ़िया खाऊं मैं, मेरी चिंता ना करे। ए बेटा, चिंता ए मन्नै तेरी रह सै। पांचवा छठा महीना लाग गया, मखा बेरा ना किस ढाल के खाणा है, के पीणा सै। ना ना, मैं एकदम ठीक हूँ, मेरी टेंशन लेण की जरूरत कोनी। तू अपणा ध्यान राख्या कर माँ। अर मैं तो या ए कहूँ, देख, पिलसण भी न्यू की न्यू ना कढ़वा के ल्याया कर। वो चाचा वाला छोरा इब तो ना लेके जांदा ना रुपये? ना, नाटगी मैं उसनै जिद तन्नै कही थी जिद। ठीक कर दिया, नाटगी तो। अपणा बिजली का बिल हो गया, सब किमे खुद भर के आया कर जाके। ठीक सै बेटा, ये तो मैं दूसरे तेरे पे 500 500, 700-700 फालतू ले जा अर तू दे दे। प्रिया, मन्नै जिब तो न्यू बेरा लाग गया ना मेरी बेटी के बालक का, जिब तो मैं जमा ठीक सूं इब। हाँ। ठीक सै माँ, फेर तो इसनै देख के तो और भी ठीक हो जाएगी तू। हाँ, जमा बेटा, मैं तो राजी सूं खूब। हाँ, तो कोई ना माँ, तेरा है यो, तू न्यू मान ले। हाँ, तेरा ही सारा है। सही सुण ली मेरी तो परमात्मा नै, मैं तन्नै कहूँ, भगवान चाहे छोरी हो चाहे छोरा, सुथरी ढाल मेरी बेटी का है ना, संगवा दे। कोई ना माँ, चिंता ना करे, तू रही मेरे गैल, बता। प्रिया, मैं तो जोड़ा खरीदूं थी, न्यू सोच के रहगी, बेरा ना छोरी होगी। हे भगवान, माँ, इब्बे इतना खर्चा करण की जरूरत कोनी, तन्नै ही खरीदणे आगे इसके, तन्नै ही करना है, और कुण करेगा? ठीक सै तो बेटी। और? ठीक है बेटा फिर, हाँ, ठीक सै, चली जाइए घर नै, सांझ हो रही है। ठीक है बेटा। ठीक सै माँ। ठीक है बेटा, ध्यान रखिए तो तू अपणा। हाँ माँ, एकदम चिंता ना करे। ठीक है बेटा, ठीक। देख छोरी किसी स्याणी सै मेरी, समझा समझा के न बावली हो जा, मैं भी बावली ए सूं, आगी उसनै मिलण नै। ठीक सै। क्या कहती? कुछ ना, मेरे तो बहुत तेज दर्द होण लाग रहा है। माँ कड़ै है, मैं रुक्का मारूं ना मारूं। तोड़े माए। दवाई क्या तो माए माए करे, क्यों गया? दर्द हो रहा है। ना हो रहा। मन्नै हॉस्पिटल ले चलो इब्बे। मेरा कोनी बर्दाश्त हो रहा, दर्द हो रहा है बहुत तेज। ना, हॉस्पिटल के, मैं उरे बुला के ल्याऊं उसने। बुढ़िया ना ताई, उसने बुला ल्याऊं। तो माँ, उरे के काम उसका? बेटी, उरे काम तो उरे हो सै, घर ना जापा हो जा, उस बरगा तो मौज कोनी। काट के धर देंगे अस्पताल में। माँ, के जरूरी है सब ऑपरेशन तो करे? ये के बात करे है? डॉक्टर तो नुए करे सै। वो सिमरन ने लेके जा रहा छोरा, और तेरा बाबू गया, ऑपरेशन बोल दिया। माँ, जरूरी ना होता सबका ऑपरेशन तो। और वो तो बाद की बात, तू अस्पताल में ते ले चाल, जे उरे किमे हो गया तो? तो एक बार कौन सा है, कौन बचांगे? मन की शांति कर दे, एक बार दिखाण दे, मन्ने दूध दे दी, ताता करके। या बात तो सही कह रहा। कुछ भी। हॉस्पिटल में नु किमे बात होगी तो डॉक्टर तो संभाल लेगा। किसी बात करे भाई, बालक ठीक हो जाएगा 1 घंटा में। चल भीतर। माँ, तू बात ने समझती क्यों कोनी? तेरे अस्पताल में ले जाण में के दिक्कत ले जा भाई, उसको सरकारी में ले जा। कर दे फोन, आ जाएगी एम्बुलेंस। सरकारी में कुण ध्यान रख्या करे माँ? क्या तो सरकारी में डॉक्टर कोनी? भाई, इसने भीतर ने कर ले और मैं दाई ने बुला के ले आऊं सूं। एक बार देख लेगी वा, और उरे हो जाएगा। याद रहेगी मेरा हमेशा ये बात माँ, भूलूं कोनी। तेरे फायदे की कहूँ हूँ, और मैं दूध तत्ता धर के जाऊँ, एक बार साइड पे जाके आऊँ। लेट जाए बस, मैं ले आऊँ, इतना दवाई दी थी, ले आऊँ कदी गोली। उतर ले बेटा, आराम से। आगी के? आगी। बालक कित सै? हैं? बोलते कोनी, बालक कित सै? के बताऊं स्याणी, ऑपरेशन होया ने, उसे टाइम खत्म हो गया बालक तो। के था, खत्म तो हो गया, नु तो बता दे, छोरा था, छोरी थी? बेरा ना पटा के था, घर ते माणस गया और रुपये के रुपये लाग गए, हैं, 50,000 तला आगे, और सारी उम्र का कर्ज हो गया इसका, ऑपरेशन बनाया है। जब देखा हरदा बेटी काम करया कर भाज भाज की। माड़े भाग है मेरे, चल। नॉर्मल हो जाए बालक घर नहीं। मुंडे के ले जावा लाग जाएगी। सिमरन का के रहा, हुई बातचीत बाबू तै किसे तै? हुई थी बात बाबू तै। फिर हो गया ऑपरेशन? माँ नु कह थी, बस टाइम लगेगा। और वो भी ऑपरेशन कर दिया तो सौ नखरे दिखाया करे, कदे खून की कमी बता दे, कदे किम्मे। ऑपरेशन भी हो लिया। अच्छा। और बालक भी खत्म हो लिया। मतलब बालक बचाए कोनी? बचाया कोनी बालक। रुपये भी लागे 50-60 हजार रुपये। पर नु किस तरह, अगर ऑपरेशन ही कर दिया था तो बालक तो बचना चाहिए था, नु किस तरह? ऑपरेशन तै तो हो जाना था बालक, लेकिन खुद के कर्म भी तो गवाह हैं, कदे फली तो कोन फोड़ी, काम तो कोन करया, ना तो उस बालक में जी था, ना अगली में। वो ऑपरेशन करे इतना बस खत्म पाया वो। तो बहुत ही बुरी बन गई। तू कह्या करदी ना, मैं कर रही हूँ काम, या ना कर दियो, देख ले, काम करया, जरा नॉर्मल डिलीवरी होगी घर की घर में। अरे पहले बुढ़ी थी ना भाई, मुझे काम लगे रहा दबा दब। तो नु तो मैं कहा करती सिमरन तै, सिमरन थोड़ा बहुत करया कर काम। नु तो मन्ने बेरा है, काम कर, हाथ पैर चालते रहे, तो सब किमे सही हो जाए नॉर्मल। नु ना सोची थी, हाँ, कितना सब हो जाएगा। होना तो था, यो तो जचाई थी। अपने खड्डे खोदन आदमी खुदे गिरे फिर उनमें। चलो कोई ना, ठीक सै। ठीक तो के है। फिर कद मिलेगी छुट्टी? छुट्टी तो मिल गई, आने लग रहे हैं, लेकिन गाड़ी में बात हुई थी। ठीक सै, तू लेट जा, तू बैठी ना रह।